हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ छोटे रानी करा राजा पहुंचिस ना, त स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" मन ह जेकर निर्मले नहीं हे, मिलेच नहीं ते कहाँ हुआ, है नी? अब्बड़ दिन में आए महाराज, कथे, "ले ठीक हे, ठीक हे," किहिस। मन ह त मिलेच नहीं हे, का करे? अब कछेरी ल बड़े रानी अउ मंझली रानी, ये दोनों कर समय बिताय लग गे। भगवान की कृपा देखो, ये दोनों रानी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ मंझली रानी घलोक गर्भवती हो गे। ये दे, एती 2 महीना हो हे, एती 1-1 महीना हो गे दोनों झन ला। राजा नहीं जानत हे छोटे रानी पहिली गर्भवती हे कहि। एती समय बीते लग गे, 2 महीना, 3 महीना, एती 6 महीना हो गे ददा छोटे रानी। एक दिन भोजन बनाए रहय त राजा ल दीन, अउ राजा ल दीन त रानी मन घलो खात रहय। जइसे खाय ल धरिन त ओकियाइन गा। भुंजो उंजो बस्साथे कथे, ओ कहिके ओकियाइन। ओकियाइन त डॉक्टर बलाओ, दवाई बूटी लानो कथे, नी खान दई, बस्साथे हमला। ताई, बस्साथे। राजेश ठाकुर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दोनों रानी गर्भवती तेला, बड़े रानी अउ मंझली रानी, आशावती अउ कांसावती। भोजन पात रहय एक दिन अउ खात रहय त ओकियाइन गा, ओ कहिके। डॉक्टर कथे, "कइसे तबियत खराब हे? डॉक्टर बलाओ।" "नी दई, बस्साथे हमला।" त मैं खाए हंव, बने लागे हे। "नी खान, बस्साथे।" "का खाबे? काजू किशमिश खाबे वो?" "आहा।" "सेव लानो?" "नहीं।" "केरा खाबे?" "आहा।" "त का खाबे?" "छुही," कथे। हव, गर्भवती मन अम्मट अम्मट सुहाथे ओमा। त दासी मन आके बता दीन, "अइसन बात नहीं हे राजा साहब।" "कइसे?" "हव, रानी मन गर्भवती हे।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे।" दोनों रानी गर्भवती हे, ते पिता बनबे किहिस, तब तो राजा के मन आनंद हो गे, "हे भगवान, देख तो, ये गांव के मन मोला फोकट शादी करवा दीन। मोर बड़े रानी अउ मंझली रानी दोनों गर्भवती हो गे, खर्चा करके फोकट रानी लाने हे," कहिके वो छोटे रानी ल भुला गे। अब बड़े रानी अउ मंझली रानी में प्रेम, हाँ, बढ़ गे एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो पहिली गर्भवती हे बिचारी, ये मतलब 2-2, 3-3 महीना हो हे, त ओला 6 महीना हो गे। राजा ओती आना जाना बंद कर दिस। देखव, ये कथा चलत हे काबर हे, है नी? नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वैदिक कथा हे, ये टीवी में भी नहीं दे, भोरहा मत रहा। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज होथे, अउ बेटा का करम हे, एकर बारे में ध्यान लगा कथा सुना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज बनथे, कइसे, अउ बेटा का करम हे। हाँ, आजकल सब फर्ज ल भुला गे, नारी अपन धर्म ल भुला गे, अउ बेटा अपन करम ल भी भुला गे। का करना हे, हम पुत्र बने हन त, ओला नी जानत, दई ददा ल ठेंसत। पत्नी का धर्म हे तेला नी जाने वो, पति गला ल रेत देथे। रोज न्यूज में अभी तो लगातार हो गे हे गा। हव, घरवाली मन थोरे मरत हे, घरेच वाला मन ल पुजवन देथे। त अभी के न्यूज, अभी हमन देखे हन, 9 साल के लइका हे, वो गवाही दे दिस, "मोर दई ह मारे हे मोर ददा ला," कहि। दू चार झन अउ संगवारी बला दिस, अपन घर वाला ल मर्डर करवा दिस। है नी? अउ 9 साल के लइका हा गवाही दिसे के मोर महतारी मरवाए हे, हव, मोर पिताजी ला कहि, पकड़ा गे, कइसे करे? अइसे चलत हे आजकल, नारी अपन धर्म ल निभाथे। कइसे? वो मरत हे तेकर का कारण हे? मर तो गे, लेकिन काबर मारिस त तहू जानबे त तो। त वो पति अपन फर्ज ल नी निभात हे, है नी? बेटा अपन करम ल निभात हे, गिरस्ती अच्छा चलही, नी चल सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राजा भुला गे छोटे रानी ला। हाँ, शादी तो वहू करके लाने हे का? का होइस, भगवान के दया हो गे, बड़े रानी अउ मंझली गर्भवती हो गे। अतका सहतिस का? अब पहिली गर्भवती उही हे बिचारी, 6 महीना हो गे। लेकिन वो छोटे रानी करा आना जाना बंद कर दिस। आशावती अउ कांसावती के देखभाल में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी करा आंसू ढरकात हे, रोए लग गे भोलेनाथ करा। हाँ, का नाम? हाँ, जिज्ञासा बघेल अउ लक्षित बघेल, कांकेर जिला घोटिया से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। भगवान के चरण कमल में श्रीफल अन्नदान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कमलावती रोए लग गे त घोड़ा पीला रहय, उही ल भइया कहय, भइया कहय त घोड़ा खड़े हो जाय गा, चिहो हो हो, फर फर। घोड़ा पीला, कमलावती गर्भवती हे, अउ शिव जी के आराधना करत समय बिताए लग गे। 8 महीना, 9 महीना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन रहय बिचारी, एक दिन कुआं ले पानी निकालत हे, स्नान करत रहय, ततकी जुवार बड़े महल के दासी मन उही डहर भ्रमण करे ल गिन। प्रेम से, अउ कमलावती नहात रहय, तेला देख डारिन गा। हाँ, हाँ, तोरन दाल वाला 70 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, तोरन साहू दाल वाला के ओर से 20 रुपया, हाँ, 50 अउ भी अउ दिस हे, 70 रुपया हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर दासी मन पहुंचे लग गे उहां, अउ पहुंचत हे, देखे लग गे, नहात रहय तेला देखिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहात रहय तेला देखे लग गे त गर्भवती बढ़ गे हे। ये तो पहिली गर्भवती तइसे लागथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पहिली गर्भवती तइसे लागत हे, बड़े रानी अउ मंझली रानी। हाँ, ये बात ला जाके हमन रानी दाई ल बताबोन कहिके उठे रहय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्यारे लाल के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। वो दासी मन देखिन, वो बड़े रानी अउ मंझली रानी, आशावती अउ कांसावती ल बताए बर जाके बड़े रानी अउ मंझली रानी ल बता दिन। ये रानी दाई, ये रानी दाई कथे, "काय रे? बोरोर बोरोर चिल्लात हो?" "वाह, तुमन हो तइसने वहू हा।" "हई कोन हा?" "छोटे रानी, अउ तुंहर मन ले पहिली ही तइसे लागथे बहिनी," किहिस नी। तब तो आशावती के एड़ी करी तरवा म चघ गे रे। हाँ, अगर वहू गर्भवती कहिके राजा जान डारही नी, त हमन ला फेर छोड़ दिही बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो रे, हमन गर्भवती हन तइसनो वहू मन हे रे, वहू हावे कथे हव, अउ तुंहर मन ले पहिली यही लोग लइका तइसे लागथे दई, वो तो बस एक महीना म आ जाही तइसे लागत हे कहाथे। माता मन देखथे अउ जान डारथे, देख के बता दिही, देखबे रे, गुरु पूर्णिमा ल मानही अउ वही कही। पहिली के डोकरी मन, ओकर कर नी लागे सोनोग्राफी फोग्राफी नहीं हो, वो देख के बता देतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब के डॉक्टर मन वहाँ चेक करही, सब रिपोर्ट आही ते फेल हो जाथे। अब पहिली के डोकरी मन, हमर गाँव में एक झन डोकरा रहिस हे, है नी, नचकाट डोकरा कहय ओला। देखे कोनो पाँव परे, काकर घर के बहू ए रे, फलाना घर के, देखबे रे टूरत जाही कहय नी, टूरत का जाए भाई। एक दिन पूछे मैं, कही मंतर जंतर जानथस बबा? अउ मंतर के का बात हे महाराज, कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं? कथे हव। त ओकर का कनेक्शन? वहू तो गर्भ हे का? त कइसे? जे अइसे लंबा रथे कुकरी अंडा छुटकू न, ओमे कुकरा पैदा लेथे किहिस। अउ जे बोतकू अंडा रथे गोल, जादा गोल रथे, ओमे कुकरी। त एमे कइसे जानथस? कथे जे माता के पेट ह ढुढुक ले रही अइसे, गर्भवती रही अउ पेट ह ढुढुक ले रही, वो टूरा पैदा करथे। अउ लड़की जे माता कमर जादा चाकर हो जाही, गर्भवती रही अउ कमर जादा चाकर होथे, वो लड़की पैदा करथे। हमर गांव डहर भाई, अब एती हमन का जानत हन, अलग-अलग जिला ही नहीं का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लक्षण हे, माता मन ओला देख के बता देथे, जेकर पेट ह ढुढुक ले रही नहीं अइसे, तो समझ जाओ, वो टूरा चाहिए ओकर घर में। जाने रहाव का सुकुरदुम हो जाथे। कई झन मोला देखथे, ये कइसे जानथे? अब बताए हे तब जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, लक्षण हे, वो देख के बता देथे सियानीन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बतइन उसने कहे लग गे, रे, अगर ओकर लइका पहिली आ जाही, त राजा हमन ला फेर छोड़ दिही बहिनी। त एक काम करो रे दासी हो। कइसे? वो सुइन डोकरी बलहू जाओ, सुइन डोकरी। जे जचकी करवाथे तेला। कथे हव रानी दई किहिस गा। दू झन दासी मन पहुंचिन सुई डोकरी करा। सुई डोकरी मंझनिया आराम करत हे, कपाट ला लगा दे हे, टीपा खइरपा। ये सुई दई, ये सुई दई, कथे कोन रे? मंझनी मंझना हे दुखही मन। खोलिस कपाट ला, टें कहिके। टीपा वाला उसने बात हे, खोलबे त टें कथे टीपा वाला। हव, चीं पों भड़ांग, अइसे बाजने वाला हे कपाट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? कथे रानी दई मन बलात हे, अभी काबर बलाही दुखही, उंकर दिन तिथि नइ आहे ते। अब कोन जनी वो काबर बलाय हे, चल, अब का करे, राजा घर के बात हे। धरी डोकरी लउठी अउ चले लग गे राजमहल। दोनों रानी आशावती अउ कांसावती देखत रहे गा वो सुइन डोकरी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आ सुइन दई, आ, आ, बइठ, बइठ। अरे काबर बलाय हो रानी दई? हाँ, अभी तुंहर दिन तिथि नइ आहे, काबर बलाय हो? हाँ, बइठ, बइठ दई, कहिन बइठारिन, अउ बइठारिन अउ कहे लग गे, सुइन दई, ते जचकी करवाथस ना? वाह, मैं तो वहाँ ट्रेनिंग शुदा हूँ बेटी, जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करथंव ते ह। हम ट्रेनिंग गे रहेन दई कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इंहचो आबे ना जचकी करवा। ओ, कइसे नइ आहूं रानी दई, तुमन तो हमर दई ददा। त नजरबाग घलोक जाबे, अइसे किहिस गा। अउ नजरबाग किहिस त एती ल देखना, एती ल। एमन ला देखत हो, इंकर बइठत ले देखत हो। माता मन के तीन ठन गोठ कहचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, ते बर बिहाव म जाय, ते कोई मंदिर देवाला जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे। ए कतका के आगे, ए तो तीजही ए, त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहां दूसरा गोठ, का साग खाय बहिनी, रखिया बंदी मुनगा तोय, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे। अब वो अभी गिन हे बिचारी मन, त आत हे तेला देख। गाँव एक बहू बेटी का, अइ नहीं, अब एक घाव देख डारे हे, तऊ अइसे ओकर रेंगत ले, बइठत ले, उठत ले देखथे माता मन, जेला देख दिन नहीं त गए ऊपर ले नीचे। कइसे? त मईलोगन ल देख के मईलोगन मोहाथे वो। तुमन मोहाथो का तुंहर गाँव म? त काबर अइसे करके देखत रहिथे? मोहन नारी, नारी कर रूपा। रामायण में लिख दे हे महाराज, नारी ल देख के नारी मोहाथे। मईलोगन ल देख के मईलोगन मोहाथे का? कथो मुड़ी ल डोलाओ, सुकुरदुम हो जाथो। कइसे? बल्कि अउ दुश्मनी हो जाही। नारी ल देख के नारी थोरे मोहाही भाई। कइसे? लेकिन दुश्मनी हो जाथे। कोनो बने पहिर के रेंग दिही नी, ते दूसरे घुसिया जाथे। मिट, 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 मिट करा दुखाही। एकरे कर होही या। नारी ल देख के नारी नी मोहाय, लेकिन देखे बर नी छोड़े, कइसे करबे? कइसे? ध्यान कथा म राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। इधर उड़ाथे के घाव धर हूँ। ऐ नहीं, हवा आथे थी। अब पइसा उड़ा जही, त बन जही। वो लिस्ट उड़ा गे नहीं, घाटा ए। वो देवइया के घाव अइसे, वो दाल वाला हे। हमला टेंशन रथे, नाम नहीं बोलबे नहीं, तमाशा एक जगह हो गे उसने, एक झन थोक थोक लगा रहिस गा, अउ 200 के नोट ला, एहे ला 100-100 के नोट ला, दू ठन लपेट के दे दिस। ए महाराज, ए दे मोर जय बोला। अब वो अइसे लपटे रही, त मैं 100 रुपया ही कहेंव गा, 100 रुपया जय बोला, ओतका जुवान कहीं नहीं किहिस, बिहनिया बांधा म नहाय ल गे रहेन, तिहां चल दिस। ए गा महाराज, कथे, काय? तिही कथा बोलथस? कथे, हव भइया। त मैं रात के पइसा चघाय हंव। हव, चढ़ाय त रहे। त 100 रुपया के जय बोलाय हस, अउ 100 रुपया के नी बोलाय हस। त बोलाय हे ते तोरे, अउ नी बोलाय हे ते मोरे। का करन, 100 रुपया अउ देन ओला। उ दिन ले मैं बोला देथंव। अब ये ढीला थे, धार उड़ा जाही, तब पइसा ये थोरे दिही भाई। है नहीं, मोला देना पड़ जाए, गड़बड़ हो गे। हाँ, नाम बोलना पड़थे रे भाई। अब बोलबे तब ओकर जी जुड़ही, बेचारा 100 रुपया दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, नाम से ही चलना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुइन डोकरी ल कथे, त इंहचो जचकी करवाय ल आबे दई। वाह, कइसे नी आहूं दई, तुमन तो मोर दई ददा हो, त नजरबाग घलोक जाबे। अइसे किहिस त तो सुइन डोकरी कथे, अई, वहू हावे, वाह, वहू त हावे वो। अई, त तुंहर घर आहूं त उहां कइसे नी जाहूं? तुमन मया के तइसने वहू के, वहू छोटे रानी हे दई चे। अइसे किहिस त एक काम करबे सुइन दई, कइसे? नजरबाग जचकी करवाय ल जाबे ना, त एक काम करबे, जइसे लइका होही, ओला मुरकेट के मार देबे कहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सऊत भला, लेकिन सऊत के बेटा भला नहीं। होते साथ ओकर लइका ल मुरकेट के मार देबे, हमन तोला पांच थारी मोहर देबो न किहिस गा। वो डोकरी कथे, "अरे राम, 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 मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हों दाई, मैं कोनो बाल हत्या करे बर नी करत हों। अरे राम, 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 मैं उसने काम नी करंव," कहिके उठत रहा। एमन तो घुसिया के दोनों झन आशावती कांसावती डोकरी के डेना ल धरिन, "बैठ, बुढ़ी गतर के," किहिस। ओतका जुवान ले दई कहत रहिन ना, बुढ़ी म उतर गे। अउ निकालिन अतका बड़ बड़ छुरी, अउ ओकर पेट में लगा दिन गा, "बोल, हमर काम करबे त नी करबे?" सोचे लगे, "हे भगवान, अगर नहीं कहूं त मोला मार दिही, अउ दूसरा सुइन करा ओ लइका ल घलोक मरवा दिही। प्रभु, मोरो प्राण बांच जाय, अउ लइका घलोक प्राण बांच जाय।" देख, सियानिन ह बुद्धि से काम लेथे, है नी? अरे झूठ बोले से काकरो प्राण बांच जात हे, वो सत्य के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नहूं कहूं त मोला मार दिही, अउ दूसरा सुइन कर मरवा दिही लइका ल, दोनों के प्राण जात रही, त दोनों के प्राण बांच जाय। अब ले का, अब तुमन कहत हो, का होही रानी दाई? होते साठ मुरकेट के मार दूहूं, अइस अउ किस कहि दूहूं। हाँ, त उसने नी कहत दाई, काबर तोर पेट में छुरी ल टेकातेन किस। डोकरी हा, हाँ, प्राण बचाए बर हव किहिसे, हृदय से ओकर मन में पाप नहीं। एला एक झन दासी सुन डारिस, त सबो थोरे बैरी बन जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी दौड़ते दौड़ते नजर बाग जाए लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी जाके नजर बाग में गिस अउ सुन, हाँ, दई कहत रहिस तेला बताइस गा, ये रानी दई, ये रानी दई। कथे, कोन अस बहिनी? मैं बड़े महल के दासी हूँ, अउ तोर बारे में बड़े रानी अउ मंझली रानी सुइन डोकरी ल कहत रहिन, तेला तोला बताए ल आएंव। अई, का कहत रहिस बहिनी? होते साठ ओकर लइका ल मुरकेट के मार देबे, अइस अउ गिस कहि कहि देबे, अउ तोला पांच थारी मोहर देबो कहिके, हाँ, कहत रहिन, तेला मैं सुने हों दई। त सुइन दई का किहिस, हव किहिसे, हव किहिस त तो मैं नी सकेंव, तब तो आए हों। अइसे किहिस तब तो कमलावती रो डारिसे, भगवान। देख तो मैं तो उंकर मन से कोई मतलबे नहीं हे, मैं अलग जगह म हवंव। अब मोर लइका भवसागर में जनम लिया हे, तेला मुरकेट के मार दे कहि कहत हे। प्रभु, तिही रक्षा करइया। अच्छा करे बहिनी, मोला बता देते, एक काम अउ करबे। कइसे? वो सुइन डोकरी ल काली नजर बाग वाली महल वाली हा बिहनिया बलाए हे कहि कहि देबे, उही सुइन डोकरी ल। अइसे किहिस तब कथे, हव रानी दई, दे दे। एती दासी निकल गे नजर बाग ले। अब एती बड़े महल ले डोकरी निकलिस अउ बखाने के शुरू करिस गा, अई, मोला वह लइका ल मार देबे कथे, तुही मन मर जातेव रे, तुंहर मुर्दा निकल जातिस, तुंहर असर के मर जातेव। अई, हम जतकी करवाए बर ठेका ले हन के कोनो लइका ल मारे बर ठेका ले हन? यहाँ डोकरी मन बखानत बखानत, डोकरी मन सन मत लागे, वो आधा रात के सुते सुते बखानथे। सही कहत हों मैं, ओकर आशीर्वाद लो। अउ डोकरी बिफड़ गे नी, त वह गली में रेंगत रेंगत बखानही। हाँ, वो जे कर रही तेकर खात खात बखानथे। जे जतका जुवार नींद खुलही, ओतकी जुवार बखानही। त अब डोकरी मन के आशीर्वाद लो, बने बने रहो ओकर संग। ओकर कहीं सुल बिगड़ गे नी, त वो खवई जाने, सुतई जाने। वो एके ठन जानही, तोला बखानना हे तेला जानही वो। त अइसे, अउ डोकरी बखानत बखानत आइस घर, अउ जइसे घर में खुसरिसे, अउ रांधहूं गढ़हूं कहत रहय, संझा के बेरा हे, चौंर ला धोइस, अंधना मढ़ाइस, आगी सुलगाय हे, ओतकी जुवार वो दासी आइस गा। ये सुइन दई, ये सुइन दई। फेर कोन आगे रे दुखही मन? काय? काली तो नजर बाग वाली छोटे रानी बलाय हे बिहनिया। अइसे किहिस तहन तो डोकरी ल तीजरा झकोर दिस बा। ओकर लइका ल मुरकेट के मारहूं केहेंव तेला कोनो बता दिस होही भगवान। इहां नहीं कहत रहें, ते मन छुरी टेकाय रहिन हे। हव केहें त वो काली बलाय हे, भइगे नी बांचों, मोला छक ले दिही वो। मैं मरहूं अब, अउ काला रांधहूं किहिस, चौंर धोवाय रहिस ते धोवाय धोवाय पर गे। अंधना कंधना माढ़े। कइसे? अउ सूत गे, गोरसी तक ल नी भरिस डोकरी। गोरसी ल भर लेतिस गा, नी भरिस, खाय नहीं हे। गोरसी नी भरे हे, ठंडा के दिन काला सूते गा, नींद नी परिस। अरे सूत ना रे, अत खाही त तो सूतही, नींद नी परिस। हव, कुकरू कूं किहिस तहन उठ गे, अउ चाहा बना डारिस डोकरी। चाहा बनाइस, ढारिसे, अब पीहूं कहत रहय, हव, काला पीहूं, अब तो मरेच बर, मरतिस ते मरतिस, पी नी डारतिस गा। वो चाहा ल नी पीस डोकरी। बेर पंग पंगा के तहन धरिस लौठी, अउ नजर बाग जाय बर रेंगत हे गा। रात के खाय नी रहय, बिहनिया चाहा पिये नहीं हे, सुते नहीं हे। हाँ, डोकरी थरथरा गे, जइसे बेर उसे त्रास परिस नी, हाँ, चक्कर बरोबर लागिस डोकरी ला, बइठ गे डोकरी, कइसे करों भगवान? अब बइठिस अउ कथे, हव, काला बइठहूं, अब तो मरेच बर हे, कहि फेर टूंग ले उठ गे। अउ चले जात नजर बाग में कमलावती फूल टोरे रहय, हे नी? अउ गेट से लेकर अपन सेज तक फूले फूल रद्दा म बिछा दे हे, आरती धरे हे, लोटा म पानी धरे हे, अउ देखत हे डोकरी माता ल। जइसे डोकरी दई आइसे, त लोटा म पानी धरे रहय ते गोड़ में, गोड़ ल धोइस गा। डोकरी ल डर झपा हे, कांपत हे डोकरी, बस गोड़ धोवा चलत हे भगवान। बोकरा ल घलो पूछथे त गोड़ ल धोथे कहाथे। मरइया आदमी कई प्रकार के सोचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भइगे, गोड़ धोवा चलत हे। बोकरा ल घलो पूछथे त गोड़ ल धोथे। आरती बंदना करिस, चंदन बंदन लगइस, बस लकठात हे यार। मोर लइका ल ते मरइया कोन हो सकत कहि छक ले दिही। आरती करिस, आ न दई किहिस गा, त डोकरी भुइयां म रेंगे। एमे रेंग न दई, ये फूल ल तोरेच बर, हाँ, बिछाय हों। डोकरी कथे भुइयां म रेंगहूं तभो पूजवन परही, अब फूल में रेंगहूं तभो परही। अब डोकरी रेंगिस डरे वाले, जइसे घर में आ, आ दई किहिस, बस अब छक ले दिही भगवान कहाथे। ये तलवार ल टेंटू आंक राखे हे, मोर लइका ल कोन मरइया ते कोन होत कहि छक ले दिही। काली नहीं कथे तुहां मरतेंव, हव केहेंव तिहां मरहूं, हे भगवान, अब मरना तो हे कहाथे। जइसे डोकरी डेरौठी ल पार करिसे, बइठ दई, बइठ। अउ का खाबे तेला बता किहिस गा। डोकरी कथे, अई, मैं तोला छक ले दिही कहत रहेंव दाई, ये तो का खाबे कहत हे, बस, ये डेमो करन वाली तइसे लागथे कहत हे। ये कहीं खाना पीना में जहर महुरा ल डारही। तो काजू किशमिश दीस, एक गिलास दूध ल मढ़ा दीस, अउ कमलावती बइठ गे, ले खा दाई कथे, बस भगवान, बीच में मोह हे तइसे लागत हे। अउ काजू किशमिश ल खाय, डोकरी सवाद नइ परिस। जहर होही कहिके खाय गा, खा ना दाई खा, खात हों बेटी, खात हों रे, अइसे कहाय, वो लीलत जाय। भई के मरहूं कहिके नइ मरिस, ओमे जहर डार रहितिस त मरतिस। ले दूध ल पी दाई किहिस, बस भगवान, बस इही। दासी ल कहे लग गे, हाँ, माँ, ले ने दूध ल पी ले, बस भगवान, इच में घोरे होही जहर किहिस वो। अउ उठाइस अउ पियत हे, अरे जहर डार रहतिस त तो मरतिस। दूध, हाँ, ल पीस हे, गिलास ल मढ़ाइस तब तो बइठ गे गा कमलावती। माँ, हव माँ, ते मोर लइका ल होते साठ मार देबे माँ, कहि चरण ल पकड़ लिस। अउ दासी माता के, हाँ, चरण पकड़ के रोए लग गे। मैया की जय। ये बात हे सुंदर। डोकरी ला, हाँ, कमलावती रो के पुकारिस नहीं तो माता के हृदय पसीज गे, बेटी, मोर मन में पाप नहीं हे वो, मोर पेट में छुरी ल टेका दे रहिन हे, बोल, अउ नहीं कहिते त मोला मार देतिन, अउ दूसरा सुई ल पइसा दे के तोरो लइका ल मरवा देतिन। बेटी, मोर मन में कपट नहीं, मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुईन काम करत हंव। भगवान के कसम हे बेटी, तोर लइका के जचकी ल मैं करवाहूं। कइसे? अउ सही सलामत तोला दुहूं। सही कथस दाई? कथे, हव बेटी। ये तब आंसू ल पोछिस कमलावती, डोकरी कहे लगे, बेटी, कइसे? उही दे हे तेला अउ दे बहिनी, हम कहीं डारे होही, कहीं ठिकाना नइ परिस कही। अई काजू किशमिश ल कथस दाई? कथे, हव, हम रात भर नइ खाएन बहिनी, मार मुरा दिही कहिके। त मैं तो एके झन रथंव, इहिंचे रहे रहना, नइ रहंव बहिनी, काबर? राजा के राज अउ रांड़ी कुकरी कथे, कुकरी छेमरी तो पेल लागी। हाँ, मैं सांझ के जाहूं, अब मैं आज जात रहूं। ये दे, भोजन पई डोकरी आराम करिस, दिन बुड़तहा, वो घोड़ा ल कथे, भइया, जा अमरा देबे, रद्दा ल देखे रबे, अरे समय लगही तिही नाने बर जाबे। त पशु पक्षी मन अइसे हे, एक घांव जे रद्दा म जही नहीं, वो रद्दा ल भुलाय नहीं हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन कतको पढ़ेन तब ले बोदा मइनसे हे। अउ इहां ले बालोद जाना हे, हे नी? डामर रोड बने हे, लिखा हे बालोद इतना धुरिया। तब ले पूछथे, कते डहर बालोद? तोर आंखी फूट गे हे, सोझ नी जास? कइसे? किलोमीटर लगे हे, डामर रोड बन गे हे। अउ गरू गाय मन बर उसने बने हे गा। ते कन्हो कर खेद दे, वो हाथी कहाँ के हाथी? कइसे? वहाँ बाढ़ जंगल के हाथी, वहाँ चारा मा आगे, चारा मा फेर उही धरसम फेर चल दिस वापस। अउ हमन सब चीज के व्यवस्था हे, तब ले भुला जाथन। फोन नंबर हे, देकर हमो कहाथे, तब ले अंते तंते जाथे आदमी। अउ हमन अब्बड़ बुद्धि वाला अन कहाथन। कइसे? देखबे तो चिरई पुरतन नहीं। चिरई बर डामर रोड बने हे, न कन्हो कर बोर्ड नहीं लगे हे, फलाना गांव हे कही। वो कते जंगल ले चरे बर कते जंगल आथे, अउ रात के उड़ा उड़ी के उच खोंधरा म फेर चल देथे अपन। वो जंगल में कतको साजा रूख हे का, दूसरा में नहीं झपा जातिस? उच में जही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर वो घोड़ा छोड़े लइस हे, वो तो समय हो गे रहय दादा, 9 महीना, 10 महीना पूरो पूरो होइस, प्रसव दर्द होय ल धरिस त घोड़ा समझ के जाके डोकरी ल, हाँ, घर में गिस अउ वो कपाट ला ठेसिस गा घोड़ा। देखिस डोकरी कथे, बस, बलाय बर आहे तइसे लागथे। घोड़ा आघू आघू, पाछू पाछू डोकरी, जाके देखिस तब तो दर्द उपक गे हे। हाँ, भगवान कइसे कृपा, जोरदार लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका जनम आगे जोरदार, लइका बनात, आँखी मुदोन वो, नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये दे, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नाला लइका, ये दे, लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा, भोभला म रसगुल्ला। जय। त जोरदार लइका गोरा नारा, हाँ, नेरवा सींच दिन, सेक चुपर दिन, अब महतारी दे दिस, बेटी, ये ले तोर बेटा। कमलावती खुश हो गे, अब दे, एला चुप्पे पालन पोषण करबे, जाने मत, जानही तेकर प्राण संकट में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते कइसे करबे? कथे, अइस अउ गिस कहि, कहि दूं। हाँ, अउ जानदार ही कथे, मार दिही, मार दिही, नाती ह जियत रही कि डोकरी। ये सेंकी चुपरिस अउ चुप्पे पालन पोषण करबे बेटी, वो तो पढ़े लिखे रहा है। राजकुमारी खोलिस पंचांग, जोन तिथि नक्षत्र म पैदा ले हे, वो कमल नारायण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रथम जनम में का रिहिस ओहा, पहली जनम में बुध देवता चंद्रमा के बेटा बनिस, दूसरा जनम में उही ह अभिमन्यु बनिस, अर्जुन अउ सुभद्रा कन्हैया के भांचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीसरा जनम में कमलावती के पुत्र बने हे, ओकर नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु के अवतार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी पुत्र गा, शिव जी कर सुता दिस, प्रभु एकर जीवन ला रक्षा करना तोरे हाथ बात हे, कृपा करबे। हाँ, भगवान कर सुता दिस, नाम कमल नारायण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पलना म सुता दे हे। हाँ, अब वो घोड़ा पीला ल बागन ल धरा दिस, ए दे तोर भांचा हे कहि, घोड़ा खड़े होगे। जी हो हो हो, फर फर कहि। हित अउ अनहित ल पशु पक्षी घलोक जानथे। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ल पशु अउ पक्षी जानत हे, तब तो दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये डोकरी माता आय, सांझ के चुपर दे, सेंक चुपर दे, चल दे गा। ये अब ओती ओमन ला समय बीतिस, ओमन ला दर्द होइस, प्रसव दर्द, त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे, हैं? त ते बने रबे का? तहू गर्भवती हस, वहू गर्भवती हे। अउ दूसरा के लोग लइका ल मारे बर सोचत हस, त ते बने थोरे रबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो, ते माता मन अच्छा चीज के अनुसरण कराओ। भगवत कथा श्रवण कर, बाल रूप दर्शन कर भगवान के। सीता जी ल देखबे, बेटी अही सुंदर, ओकरे असन होही। राम जी के दर्शन करबे तो बेटा ही तो ओकरे असन होही। कइसे? त आजकल कहाँ पाबे? चल न या कथा सुने ल, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हम कते कर ओकर धक्का मुक्की में बइठे रहे। हव, वो टीवी भले देख दी। आ, बच्चा, ढिसुम, हाँ, उला देख। तोरो तुरा ढिसही उसने। त तो कई झन लइका मन बचपन ले उज्जट हो जाथे गा। जेला पाही तेला मार दिही, कोचक दिही, चिमक दिही। ये टूरा कहाँ कहाँ मोर पेट में आ गया। जेला पाथे तेला, हाँ, अउ टीवी देखबे। तोरो टूरा ढिसाथे अब उसने। कइसे? भाई माताच मन बने नइ रबे तब दई ददा बने नइ हे त लइका कइसे करही? बेंजो बजाही का हे? काबर आय हस? बड़ा विचित्र हे, वहाँ कोंटा मोंटा डहर जाथे, देखो रे ददा, काकर लइका हे, संभालव। काकर ए? नइ जानत हस? काकर ए गा वो हा? हाँ, मुड़ी कान हदे कर लागे हे, काय में? देखो ददा हो, हैं? उधर लाइन वाइन बगरे हे। हाँ, ओको झन निकालो ओला, उधर। नहीं गा? वायर वायर कई ठन अइसे घुमट के फेंक दे रथे। अब ओती यही कहीं थोरे जाना थे, ये खुसरत हे ओदा। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब कई झन मन देवी देवता झलोक रथे, उसने ल्हासे के नहीं हो। हमन खल्लारी माता कर गे रहन कीर्तन में, खल्लारी माता हे नी, हमर गुरुजी सन में ढोलक बजात रहा, गुरुजी कथा बोले, अउ 3 दिन रहिस कथा, जइसे वंदना करे त एक झन छोकरी आय गा, अउ आके बइठ जाय मंच में, अउ हाँसे, अउ गुरुजी ओला देखे, वो हाँसे, अउ कथा ल जोरदार सुने, आखिरी में प्रसाद झोंके अउ जाय। हमन कहान गाँव के होही लइका ह, अउ गाँव के मन कहाय, ये बाबा मन के होही लइका ह। वो गाँव के लइका नइ होय ना, हम मन के नइ होय। अउ आखिरी दिन पूछेन, अउ प्रसाद ल झोंके, जइसे वंदना शुरू करे अउ आय, वो खल्लारी माता कर बोइर गाँव होथे बगल में, त ऊंचे भीमसन देवता हे बोइर गाँव में, बड़े जान चटर्रम भीम देव, हव, ऊंचे कथा चलत रहय। अउ जइसे वंदना करन तहन छोकरी नान चनाय अउ बइठ जाय मंच में। हाँ, अउ कथा ल जोरदार सुने हाँस हाँस के, अउ प्रसाद खाय अउ जाय। हमन कहन, एकर ददा मन झलोक बजात गात होही। अउ तीर तीर में ओधियात हे कहि के। तीसरा दिन पूछेन, "ये काकर लइका हे जी? बने 3 दिन होगे आथे।" गाँव के मन कथे, "हमन तो तुँहर लइका होही कथन महाराज का।" अरे हमन पेटी ढोलक ला धरे हन, ददा लइका ला धर के नइ आए हन हम। कइसे? न वो गाँव के लइका नइ होय, न कहीं। हमर गुरुजी कथे, "देखो बेटा, अरे भगवान के कथा भागवत होके ओकर देवी देवता के निवास रथे, हे नी? अब खल्लारी माता हे, समझ जाओ का हे।"